हई देखी यही सावन के पावन महीना में हई एगो बिरजा भार कंवरिया बाबा यहाँ जल लेके जाता आ सब बम लोग से का कहता रे, बड़ा बढ़िया दिन बा आ बड़ा सुहावन लागता कि हमनी झूमत नाचत गावत बाबा यहाँ जाके हाजिरी लगावे के बा। वही में से एगो भक्त का कहता रे और कैसे कहता रे, चढ़ते सवनवा बाबा हो ए बाबा लेके गंगा जलावा, ए बाबा दया करी। धैनी डगरिया देव घर के, धैनी डगरिया देव घर के, धैनी डगरिया देव घर के। ऊपर के घमवा बाबा हो, नीचवा के रोडिया दया करी दुखावा के हर के। धैनी डगरिया देव घर के, झुमा झुमा ये बाबा देखी है बाबा के आहा गाए बाबा बा फिर अपना लगा देनी नाचे। जय हो सब बाबा के कृपा नाचत रहे अशोक भाई, हे अनिल भाई, अरे तू अब ये बा भाई भगवान के भजन में ना नचब तो कहाँ नचब हो, तनी आवो तनी जोर से। जय हो बाबा। गेरुआ कपड़वा पेन्ही कान्हे पकवारवा हो, बाबा जी के नाम धल घटी न पवारवा हो। रौरा के ध्यान में धर के, धैनी डगरिया देव घर के। ये बम तनी है पुरानका में से बजाई हो। जय हो जय हो आहा नाचो नाचो ये बम। औरी देखी कैसे कहतारी, लिखले आदि तो अनिल राउरो भजनिया हो, गावेला रमेश यादव आई के सरनिया हो। थाना चिरैया पड़े जिला मोती हरिया हो, बड़ुए तमीरापुर शहर के। धैनी डगरिया देव घर के, चढ़ते सवनवा बाबा हो ए बाबा लेके गंगा जलावा, धैनी डगरिया देव घर के, धैनी डगरिया देव घर के। ऊपर के घमवा बाबा हो, नीचवा के रोडिया धैनी
केसीपी म्यूजिक ढाका।